सभी दर्शकां ने विमला दलाल की राम राम। छोटे बच्चां ने प्यार व आशीर्वाद। भाण भाइयों, हम कदे तो सुनते आ रहे हाँ कि बच्चे की पहली पाठशाला माँ हो है, और खास करके बेटी की। बेटी हमेशा माँ के संपर्क में रहा करे। जैसे जैसे बच्चे, लड़के, छोरे जो बड्डे होंगे, वो माँ से दूर जाते जाएंगे, उनकी संगति अलग हो जाए है, बाहर खेलना कूदना, टाइम व्यतीत करना दोस्तों के साथ। लेकिन लड़की जो है, जैसे जैसे बड़ी होगी, वो माँ के पास रहा करे, माँ के साथ ज़्यादा समय बिताया करे। और ये मान्या जा है कि माँ बेटी ने समझा सके है। अगर माँ अच्छी है ना, उन्नै अच्छे से समझाओगे तो बेटी जरूर समझ जाएगी। अगर कोई गलती हो जाए और वो उसने पता चल जाए तो माँ उसको समझा सके है, और कोई नहीं समझा सकता। बाप इतने संपर्क में बेटी के नहीं होता, खुल के वो बात नहीं कर सकती, माँ से अच्छी तरह से बात कर सके है। और समझदार माँ होगी, स्याणी होगी ना, वो अपनी बेटी ने समझा लेगी। इस गीत में इसा ए कुछ दे रख्या है, बिल्कुल मांगेराम जी का लिख्या हुआ, गाया हुआ गीत है ये, कि एक स्याणी माँ हो ना, वा किस तरह से अपनी बेटी ने समझा ले है। जो आजकल ये चाल रहे हैं, गाम की गाम में शादी कर ले, गोत्र में कर ले हैं भाई, बगैर बूझे कर ले हैं, भाग जा हैं, कोर्ट मैरिज कर ले हैं, तो उन माँ ने पता चल जाए, कोई स्याणी माँ, तो वो अपनी बेटी ने किस तरह से समझावे है कि बेटी, ये काम गलत है, इसके ये गलत रिजल्ट हो सकते हैं, और उस बेटी की समझ में आ जाए है। तो स्याणी माँ का बहुत फर्क होया करे। माँ ने स्पेशल ध्यान देना चाहिए। माँ तो भाई ममता हो, सारी स्याणी हो से ये शिक्षा तो देंगी, बेटी ये गलत है, ये ठीक है। तो हमें अपनी बेटियों का ध्यान रखना चाहिए, उनके दोस्त बन के रहना चाहिए, उसको बताना चाहिए, बेटी कोई बात हो तो हमने ज़रूर बता दिए। ना बतावे तो उसके चाल चलन से, लक्षणा से, के कर रही है, के ना, उससे भी माँ पता लगा सके है। तो एक माँ ने जब पता चल जाए है कि बेटी गलत काम कर रही है, जागी कहीं भाई कोर्ट मैरिज की तैयारी कर रही है, लव मैरिज करे हैं, तो वह उसने किस तरह समझावे, इस गीत में बताया गया है। रे एक स्याणी माँ ने बेटी के अकल लाई, हे एक स्याणी माँ ने बेटी के अकल लाई। मात पिता की एक लाडली, कॉलेज के में पढ़्या करती। मात पिता ने बेरा ना था, वा प्यार किसे ते करया करती। बैठ एकली 2-2 घंटे बात फोन पे करया करती। बैठ एकली 2-2 घंटे बात फोन पे करया करती। एक दिन की बात भाइयो, फोन मिलाया यार तै, न्यू बोली, हम केबसी भाजां, बैठी सूं तैयार। मैं टूम ठेकरी बैग में धर ली, आऊं रात ने बाहर। मैं टूम ठेकरी बैग में धर ली, आऊं रात ने बाहर में। लुक के माँ ने सारी सुन ली, आँख नीर की भरगी। रे एक स्याणी माँ ने बेटी के अकल लाई। लुक के माँ ने सारी सुन ली, आँख नीर की भरगी। रे एक स्याणी माँ ने बेटी के अकल लाई। बोली माँ, सुन बेटी मेरी बात, सुन ले सारी मैंने। बोली माँ, सुन बेटी मेरी बात, सुन ली सारी मन्ने। बिना बताए घर तै भाजे, आच्छी लागी ना बात तेरी। रोशन करेगी नाम म्हारा, कितनी अच्छी बेटी म्हारी। रोशन करेगी नाम म्हारा, कितनी अच्छी बेटी म्हारी। बस इतना तू मन्ने बता दे, किस खानदान में जावेगी। कुण बनेगा सासू ससुरा, देवर ननद तू पावेगी। जिसके कुल का बेरा ना, तू कित कित धक्के खावेगी। जिसके कुल का बेरा ना, तू कित कित धक्के खावेगी। वो भी भाजे, तू भी भाजे, या कुण सी असनाई। हे एक स्याणी माँ ने बेटी कै अकल लाई हे। एक स्याणी माँ नै बेटी कै अकल लाई। बोली, बेटी, सुण ले माता, मन्नै घणा वो चाहवै सै, मैं भी उसतै प्यार करूं, बता और मन्नै के चाहवै सै। मैं भी उसतै प्यार करूं, बता और मन्नै के चाहवै सै। सास ससुर तै के लेणा, फेर न्यूए जी में आवै सै। सास ससुर तै के लेणा, फेर न्यूए जी में आवै सै। तड़कै भाजूं उसकी गेल्यां, थारी रोकी रहूं नहीं। मेरी ओड़ तै सारे मरगे, थारै लखै जाऊं कहीं। मेरी ओड़ तै सारे मरगे, थारै लखै जाऊं कहीं। दोनूं मौज उड़ावांगे, इब बाळक तै हम रहे नहीं। दोनूं मौज उड़ावांगे, इब बाळक तै हम रहे नहीं। जात पात तै के लेणा, मैं उसके मन नै भाई। हे एक स्याणी माँ नै बेटी कै अकल लाई। हे एक स्याणी माँ नै बेटी कै अकल लाई। बोली माँ, सुण ले बेटी, होटल में कब तक खावैगी? खत्म होवैं जब पैसे थारे, किस आगै हाथ फैलावैगी? सास ससुर तन्नै नहीं बड़न दे, किस तरियां घर नै चलावैगी? सास ससुर तन्नै नहीं बड़न दे, किस तरियां घर नै चलावैगी? मात पिता शादी कर दें जब तै सब क्याहें के ठाठ रहवैं। बेटी जब हो जा दुखी तै मात पिता तै आण कहवै। बेटी जब हो जा दुखी तै मात पिता तै आण कहवै। रोती बेटी नै छाती कै ला ले, न्यू बता किसनै कहवै। रोती बेटी नै छाती कै ला ले, तू बता किस तै कहवै। मात पिता के द्वार बंद हो ज्यां, फेर भरती फिरै दवाई। ए एक स्याणी माँ नै बेटी कै अकल लाई। न्यू बता बेटी मन्नै, जै हो जा थारी लड़ाई ए, किसकै जाकै बड़ ज्यागी ए, सुणै ना भाभी भाई ए, सारे रस्ते बंद हो ज्यांगे, चढ़ ज्यागी थारी करड़ाई ए। तलाक दे कै नै भाज ज्या, फिर किसकै धोरै जावैगी? दोनूं रस्ते बंद हो ज्यां, कित जाकै जान खपावैगी? हम भाजण तै रोकां कोन्या, फिर पाछै पछतावैगी। सारी ढाळां मायड़वा बेटी नै बैठ समझाई। ए एक स्याणी माँ नै बेटी कै अकल लाई। सारी ढाळां मायड़ नै वा बेटी बैठ समझाई। हे एक स्याणी माँ नै बेटी कै अकल लाई। टप टप आंसू गेरण लागी, माँ की भर ली कौली थी। मात पिता नै नहीं छोड़ूंगी, बेटी माँ तै बोली थी। फोन करकै न्यू बोली, मैं तेरे बै काम आगी थी। फोन करकै न्यू बोली, मैं तेरे बै काम आगी थी। अपणी शिकल दिखाइए मत ना, गोली तै मरवा द्यूंगी। डंडे लाठी त्यार धरे सैं, भाइयां पै पिटवा द्यूंगी। मेरी सगाई हो री सै, थाणे में रपट लिखा द्यूंगी। मेरी सगाई हो री सै, थाणे में रपट लिखा द्यूंगी। कह मांगे राम मुहाणे आळा, इसी हो सै जननी माई। ए एक स्याणी माँ नै बेटी कै अकल लाई। हे एक स्याणी माँ नै बेटी कै अकल लाई। वा बेटी भी, भाइयो, भाणो, भागवान हो है, कोई गलती कर दे अर घर वाळां नै, माँ नै, बाप नै, किसे नै पता चल ज्या अर वे समझावैं अर वा मान ज्या, तो वा भी बहुत भागवान हो है। समझाए जो मान जा, तो माँ बाप की इज्जत रह जा है, उसकी समझ में आ जा सै, वो आगले नै वा आप जवाब दे दे सै, इन्नै कहण की भी जरूरत कोनी, जिस तरह इन्नै कह दी, "अब गोली तो मरवा दूंगी, मेरे धोरै मत आ जाइए, तन्नै मैं बहका दी, तेरे बहकाए में आ गई थी।" तो इसी इसी बेटी भी ठीक हो हैं, अगर कोई गलती हो जा तो अपने माँ बाप को बता दो, वे समझावेंगे, थारी समझ काम नहीं करती, जो प्यार न्यू कहा करें अंधा हो है। तब माँ बाप तै सलाह लेणी चाहिए, उनको बताणी चाहिए, ताकि वह थारे पक्के हितैषी हैं, तमने अच्छी सलाह देंगे बेटी। राम राम सब।